पेट पिरात गा। पेट पिरात बेटा, पेट पिरात गा, पेट पिरात बेटा। ओहो, डोकरी दाई ल देखना चाही गा, डोकरी दाई पेट पिरात हे कि कबड़ बेर के चिल्लात तइसे लागथे, मोर कान में उसने सुनात हे, तो जाके देखना चाही भाई डोकरी दाई ला। कइसे लागत डोकरी दाई? पेट पिरात बेटा। पेट अब्बड़ पिरात हो, कतका बेर के हो? ओहो, डोकरी दाई पेट पिरात गा। करम फाट गे दादा। यह बुढ़त काल में हमर डोकरी दाई पीरा खात हे दादा, करम फाट गे मोर दादा। ओहो। का करबे डोकरी दाई, कहूँ काकर डहन के, काकर डहन के, कहूँ अलगरहा पेट पीरा खात चल ना, जचकी होय बर डॉक्टर ला बलाय लागी साले ला। ओहो। बड़ा चिंता म फंस गेंव गा मैं गा। चल आओ साले डॉक्टर ला बलाहूँ। अरे साले, मोबाइल देखत हो तो साले आँखी नहीं दिखे का तोर? साले। और आँखी नहीं दिखे? हाँ बेटा। ये का खड़े रहे तो मोला धक्का मारे हस। ये धक्का मारे हस। या। देखे देखे कस लागथे यार। बहुत देखे देखे कस लागथे यार। या। मितान हरस का जी? हाँ जी, या। ले मितान, जोहार, जोहार ले, जोहार ले। हाँ, बड़ दिन में मिलेन मितान। हाँ, बड़ दिन में मिलेन यार, सही च। हाँ, हाँ। ले मितान, त जोहार भेंट में ही नहीं चले। निकल ले, भेंट लाग लेते। भेंट लागबो? हाँ हो। वो कनिहा धर के रोए वाला? हाँ। वो भारी शौक हे मितान तोरो। तो कैसे करे भाई? ले रे भाई, चल। ले रे भाई, मुंह चल। तोप लेथन। तोप लेथन। तेहा मोला कइसे बैरी बना दिए मितान। मैं का करँव मितान, तोला छोड़ के महासमुंद जाए बर होगे मितान। तेहा मोला महासमुंद छोड़ के काबर चल देस मितान, अकेला पर गेंव मेहा। मैं काय करबे मितान, महासमुंद के टूरी ला बिहा डरे मितान। ओहा चन्ना रोगहा डौका कहिके मोला लेगे मितान। ये दादा गरम गरम लागत हे भाई, हाथ ये, ओ, ये टूरा मूत दिस रे भाई, हाँ। मुंह मार के जोहार ले, भेंट लागेन मितान, गोड़ में आके मूत दिस लइका हा। ओ, सब बिगाड़ गे मितान। मितान। या, दे रे बाबा। छटक गे दादा गोड़ हाथ में रे। वो लइका मन रंग बिरंग के उपद्रव करथे मितान। हमर तो बिगाड़ दिस ना। मितान मन नहीं मार इसको बनाऊ। अले, हमर रोज एंती बिगड़ गे जी। त मितानिन कहाँ हे मितान? मैं का दुख ला गोठियावँव मितान, वो दूसरा डौका ल धर के भाग गे मितान। सॉरी रे, मतलब कौन था मितान मोरे ऊपर? ये हमर में का पोंछत हस मितान? त मितान मोर ऊपर रेमट ला पोंछबे त मैं तोर ऊपर नहीं पोंछूं मितान। ले, कहीं दोनों झन बराबर हो गए। हो गए, चल रे भाई। या काली देखे रहे हँव मितान तोला महासमुंद में। हाँ, महूँ देखे रहे हँव मितान महासमुंद में। फेर मैं तोला पूछहूँ कहत रहे हँव। भुला गे हँव। अउ मोटर गाड़ी में दिखे नहीं हस। हाँ, त मैं ह ना उहें रथँव मितान महासमुंद में। अच्छा, का करथस उहाँ मितान? मैं ह ना वो कलेक्टर के गा। हाँ, हाँ। कल लोग लेकर के कुला धोथँव। अच्छा, कुला धोथस का? हाँ जी, उहें रथँव। अच्छा, उहें रथस। हाँ, हो। अउ कतेक तनखा देथे त? कुला धो देथँव जी। हाँ, हाँ। अउ खाना पीना दे देथे। हाँ, हाँ। अउ एक आध कन पैसा कौड़ी दे देथे। हाँ। ए दे महूँ मितान दुए चारे दिन होय लगे हँव, ए दे लाफिन गाँव में। काकर घर जी? घसिया खेदू घर सूरा चराए बर। या, हाँ, सूरा चराए बर लगे हस? हाँ, हाँ, वो तरिया हे ते डहन देखथँव चराए बर। हाँ, हाँ, हाँ। अउ सबो ओकर गोबर ला सैंतथँव। हाँ। अउ सैंत के वहाँ छेना थोप देथँव। हाँ, हाँ, हाँ। सांझ के आथँव तहन खेदू बिचारा हे, एक गिलास दूध देथे। हाँ। कोनो दिन एक लोटा दे देथे, कोनो दिन एक गिलास दे देथे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, जमो देथँव। हाँ। जमो के तहन वो एक दू चार दिन होथे तहन ओकर मही बिलो के पीछे, साग खाथन का? साग खा देथँव, पारा पड़ोस के मतलब दे देथँव। ओहो। पैसा तको बन जाथे। भारी फायदा मत मितान। हाँ, तो कैसे करबे जी, अब सूरत से आत हँव तब तो होबे करही मितान। काबर के रे? महासमुंद काबर आए हस, हाँ, ए, मितान, हाँ, काय काम रहिसे? अरे जान दे मितान, हमर घर डोकरी दाई भारी सौं। अच्छा। अरे बुढ़त काल में राबड़ के चड्डी पहनहूँ कहात। हाँ, हाँ, हाँ। त राबड़ के चड्डी गड़थे बेटा, तो नाड़ा वाला लानबे किहिस। वो डोकरी दाई भारी शौक हे जी। भारी शौक हे गा। बुढ़त काल का करबे? हाँ। अब महासमुंद गए तो नाड़ा के चड्डी लाने हँव। हाँ। तो वो साले होगे ढोल्लो। अरे, ढिल्ला होगे। बड़ा गड़बड़ होगे मितान। ओकर बर दू दिन ले मुहूँ फुलोय रहिस मितान। हाँ, हाँ, हाँ। का करबे, अब ये दू दिन होइस हे। हाँ। अउ वो तुँहर घर बबा सन छत में चघ के टाटा बाय बाय अइसे करत रथे डोकरी दाई हा। अइसे? अउ मोला तो ओकरे कहीं सटर पटर लगथे मितान। भारी पीरा खाथे, जचकी होय हे डोकरी दाई हा। अइसे का? हाँ। तुँहर घर बबा हा वो गली म आथे जाथे त मैं कहेंव, "बबा, तैं हमरे गली म आथस जाथस साले," अइसे कि कहेंव। त "साले आहूँ नहीं बे," अइसे कि किहिस हे। अब सगा घर सगा जइसे जी। हाँ, हाँ। अब मितान नहीं होगे का, त हमर तो सगा नहीं होगे जी। हाँ, हाँ। हमर बबा हे त का? हाँ, हाँ। वो जान दे भाई, तोरो बबा हा अतलंग कर अरे, ये साला देखे जी वो दिन। हाँ, हाँ। वो साला कइसे माछी मारे घुनघुटी के देखत करे। हाँ, हाँ। मैं का जाना टाटा बाय करथे कहिके। हाँ, तो भाई जो टाटा बाय बाय करत रहिस मोर घर डोकरी दाई ला। साला डोकरा हरामी। ये वो माछी खेदथे समझ गे। हाँ हो। हाँ। तो दुकान ले काला लानत रहे हे मितान? हाँ, वो दिन तैं महासमुंद ले आए त। हाँ, हाँ, हाँ। अरे, वो भीम दुकान गे रहेंव आलू ले बर। अइसे? तब वो भीम हा कथे, हाँ, हाँ। एक ठन चाइना मॉडल के आलू आए हे बाबू, बड़े जान। हाँ, हाँ। गाड़ी चक्का तक बड़। ये ददर आलू? हाँ, तो लेके जा, अइसे किहिस हे। अइसे का? हाँ, ओला वो आलू डालबे त हम मसाला फसाला कुछु डाले नहीं लागे, अब्बड़ मिठाथे किहिस हे। हाँ, हाँ, हाँ। वो ढुलो लानत रहेंव ओला। ओतके बेर तैं देख डरे। हाँ, हाँ। वो भारी आलू मितान। मोला तो लगथे मितान थोकन फेंकत हे तइसे लागथे। मितान तको भारी चालू हे, फेंकत हे कहा, देखा तो संगी हो। तक बड़ आलू रही का? का मितान रहिस हे? रहिस हे। विश्वास नहीं करबे, भीम ला जाके पूछ लेबे। ले, पूछ लेबो। हाँ। हाँ, ओ हमरो घर नहीं मितान। हाँ, मितान। 100 फीट के गोल्लर जी। अरे बाप रे, 100 फीट के गोल्लर। त हम आन महासमुंद ना, हाँ। त हमर बबा देखइस हे। गोल्लर ला? त हाथ रे बाबू, हमर घर 100 फीट के गोल्लर की। तो ओकर टांग मन कतेक ऊंच रहिस मितान? बड़े बड़े जी, अब 100 फीट के तब अंदाज ले। हाँ, अइसे का? का? एक दिन बाजार गे रहेंव मितान, मैं सम्मार बाजार जात रहेंव। हाँ, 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 हाँ। अउ वो संगम चौक में खड़े रहेंव। हाँ, हाँ, हाँ। अउ संगम चौक में खड़े रहेंव तहन अब्बड़ गरजिस हे। हाँ, हाँ, हाँ। अउ ओकर संगम चौक में खड़े रहेंव बिजली खंभा करा। हाँ। तब साले बादर फट गे मितान। हाँ, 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 हाँ। बादर फट गे, सब्बो पानी मोरे ऊपर गोद, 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 गोद गिरत रहिस साले। वो बादर नहीं फटे मितान। का मितान? वो हमरे गोल्लर हरे। अच्छा। ये मुतिस हे। उनकर खड़े रहिस गोल्लर हे। हाँ जी। अच्छा भाई के मितान, उसने वो साले गोल्लर, 100 फीट के गोल्लर उनकर खड़े रहिस हे। हाँ। मोरे ऊपर मूत परिस। मुतिस हे त। अच्छा भाई, जो अइसने हे मितान। हाँ, का जी। त कब आस मितान महासमुंद ले? काली चाह मितान। अच्छा, त हमर घर डोकरी दाई हा पीरा खात हे मितान, जचकी होय हे। हाँ, हाँ। अउ जचकी होही त हम पेउस खाए बर आबे। वाह, पेउस तो मोर बड़ा पसंद हे मितान, बिल्कुल आहूँ जी। हाँ, दू कोपरा बनाहूँ मैं। हाँ, तो एक कोपरा मोर बर रख दे भाई। हाँ, हाँ। एक कोपरा खाथन। हाँ, हाँ, तो जात हूँ डॉक्टर ला बुलाए बर, डोकरी दाई जल्दी देखाहूँ। हाँ, हाँ। हाँ, नहीं तो एम्बुलेंस बुलाहूँ, अस्पताल लेके लागही ते। हाँ, हाँ। इहिंचे हो जाही, इहिंचे हो आगे बो। फोन करबे होही तहन। हाँ, हाँ। हाँ। आबे, दुहाई तहन पेउस खाए बर आबे। हाँ, हाँ। ले जा, फोन कर, जा, ले, जा। हाँ, ले जा, महूँ जात हूँ। हमर डोकरी दाई अब्बड़ पीरा खात हे भैया, जल्दी डॉक्टर ला बुलाओ। ये डॉक्टर। आओ जी, डॉक्टर। काय जी? हाथ, हाथ निकल बाहिर। का हुआ? हमर डोकरी दाई पीरा खात हे, लइका होय हे। खाना खात हे यार, थोड़ा रुक ना। अल्ले जल्दी खाए कर बैठे हूँ। थोड़ा जल्दी जल्दी खात हूँ मैं। जल्दी खाबे, हमर डोकरी दाई अब्बड़ बेर के तड़पत हे पीरा में। चल रे भाई, जल्दी खा रहे मैं। हाँ, दे तो झोला दे। ये ले। ओहो। ये चाइना मॉडल के दवाई है ना जी। आज साले हमन बैग छाप डॉक्टर देखे हन, झोला छाप डॉक्टर देखे हन, आजकल चुमड़ी छाप डॉक्टर तको आगे साले लो। ओहो। चाइना मॉडल के ना जी दवाई। हाँ, चल तो चल, जल्दी चल। चल। जल्दी चल। जल्दी देख ले भाई। चल तो जल्दी चल। इही घर हरे, इही घर। चल, चल, चल। हाँ, चल, चल, जल्दी आ। डोकरी दाई। हाँ, भारी बेर में मिले से मितान मिल गे डोकरी दाई। भारी पीरा खात रो तहूँ मन। आ बइठ डॉक्टर, बइठ। इही हरे हमर डोकरी दाई। अउ इही पीरा खात हे। कइसे लागत हे? अब का पता का जचकी होय हे, तइसे लागथे। हाँ, देख, चेक करके देखन दे। हाँ, हाँ। एक कुर्सी बइठ हे। एक बइठ डॉक्टर कुर्सी। बने ढंग से बइठ के तोर में। हाँ, चेक कर ले। ये गैस के यार। हैं? गैस के। अभी भी यही ऊंच नीच होय होही ना, देखो गैस के पेट फूले फूले कस लागत हे। अरे, अलकरहा हो गे डॉक्टर, बहुत बड़ा धोखा हो गे। गैस के हरे भैया ये। डोकरी दाई पेट पिरात हे, कहा तो नीचे से। डबल सूजी उजी लगा दो का? हाँ, लगा दे ना, लगा दे, लगा दे। बहुत अलकरहा धोखा हो गे इसे। डोकरी दाई पेट पिरात हे कि तो इसमें हो जाए, तो हो जाए, पीरा खात हे डोकरी दाई, बुढ़त काल में कहा दे। अब के आदमी कुछ नहीं, धोखा हो गे डॉक्टर, महूँ लग। ले सूजी लगा दे भाई, गैस के तेल। अरे काली बड़े जान आलू लाने, ओकर दुकान ले, उहे नहीं पची तो डोकरी दाई ला। चाइना में डाल के आलू दे दे रही। ओकरे से तो गैस हो। हाँ, हाँ, ओकरे से तले। कहूँ अलकरहा जवान मन का बोल रखा डॉक्टर। चाइना मारा कर जी, एक से एक दवाई आत हे, नवा कंपनी। बोले डॉक्टर मन ह झोला बैग में धर के घूमथे। नहीं, हमारा तो किया तो एक से एक दवाई रथे। अब ऐसे धर के घूमबे तो डॉक्टर नहीं कहे, देवारी कही। वाह, तो एक से एक दवाई रथे ना जी, चाइना मॉडल के। अच्छा। हाँ। यही जान भाई तो डॉक्टरी कारोबार ला। हमें यहाँ बोरिंग देख के देवार निकलत का कहत रहे घर ले। चाइना मॉडल के का, एक से एक आयुर्वेदिक वाला दवाई घलो रखथन मैं। भारी भीड़ लगा डॉक्टर, कैसे लागथे साला डॉक्टर ह? 10 घंटा हो गे बोरी टमड़ा। अरे डॉक्टर के इलाजी का भीड़ लगा होथे, हर बे कहीं दे देता, कहीं हो गया था, मोला बदनाम करबे नहीं ते हैं। भीड़ लगा के लगाबे सूजी डोकरी दाई पिराए बाद। डोकरी दाई चिल्लाई तोला तू थर डर हूँ मैं बता दे। पिरात का हो? हाँ, बात ले लगा सब पिराई नहीं है, चाइना मॉडल के इंजेक्शन घलो हा। भारी पावर वाला दवाई का जी। भारी पावर वाला। अरे सूजी लगाते साथ डोकरी दाई खड़ा हो गया। हाँ जी, 5 मिनट में लाके मोर दवाई है। अरे। ले, तो के पैसा होई? दे देन का? 250। हाँ, ले, देथों, देथों। ले निकल। चल, ओकर देता हूँ। ये साले काचे काचे लागत हे रे। ठीक, कटरे तो ऐसे लागत हे रे। राम लाफिंग खुर्द की प्रस्तुति, भाई खोमन साहू जी का हास्य नाटक फलफला डोकरी के लेदरा नाती। अरे, अब इसमें से गाना मत चला करते हैं। मुझे से भाई, तुम्हारा वाला गाना मत चला कर। मैं तोर दुकान पे जाऊंगा। मोर दुकान में चलाहूं। ले, मैं पटाख दूंगा। देखिए, खोमन साहू का हंसी मजाक से भरपूर नाटक फलफला डोकरी के लेदरा नाती के लेखक है, निर्माता है लोकनाथ साहू। तो आपको हंसाने आ रहे हैं खोमन साहू, फलफला डोकरी के लेदरा नाती। यूट्यूब के चैनल सीजी सिनेमा पर देखिए। आपको हंसा हंसा कर लोटपोट कर देंगे भाई। खुमन साहू का कॉमेडी हास्य नाटक फलफला डोकरी के लेदरा नाती यूट्यूब के सीजी सिनेमा चैनल पर देखिए और चैनल को सब्सक्राइब करिए। सीजी सिनेमा। तोला का हे जी? हमर पेट, हमर कुला, तोला का हे? का अइसने रद्दा म बइठबे? चल यार, अच्छी बरसात हो। क्या करता भाई? हम लाफिंग खुर्द की प्रस्तुति। देखिए छत्तीसगढ़ी हास्य नाटक फलफला डोकरी के लेदरा नाती, हंसी मजाक से भरपूर। यूट्यूब के चैनल सीजी सिनेमा पर देखिए और हमारे चैनल को सब्सक्राइब करिए, सीजी सिनेमा। बोरा बोरा बटकी बटकी माछी धरावत रे डोकरी दाई वो। बोरा बोरा ये सब यहाँ करके हमारी देखी पजरे। यूट्यूब के चैनल सीजी सिनेमा पर देखिए फलफला डोकरी के लेदरा नाती, हंसी मजाक से भरपूर नाटक, छत्तीसगढ़ी हास्य कॉमेडी नाटक सीजी सिनेमा पर।